अले झी थन ब्वति कयाच्वनापिं सकसियां पाखें मल्लया सः मवल, भिजुअल मवल। मल्ल दाइ डिस्कनेक्ट जुयादिल। मल्लया सः मवल, मेपिन्सं टेक ओभर याः। माफ यानादिसँ, जिथाय् चाहिँ नेटं चाहिँ भतिचा बेइमानी यात। वय्कःया छेँजःपिं नं थन दी। दकलय् न्हापां चाहिँ झीसं, झी सकसियां, जिगु व्यक्तिगत पाखें, नेपाल भाषा एकेडेमी पाखें, थौं ब्वति कयाच्वनादीपिं झी सकसियां पाखें चिर शान्तिया कामना यासें दुःखं कःगु परिवारयात झी सकसिनं चाहिँ मंकाः कथं बिचाः हाय्काच्वना। छेँजःपिन्त धैर्य धारण याये फयेमा धकाः नं झीसं मनंतुनागु जुल। नारायण दासजी, जिमि सकसियां पाखें छिकपिन्त बिचाः हाय्काच्वना। थ्व आः ज्याझ्वः न्ह्याके, गुगुं चाहिँ ताःहाकःगु मयासें झीगु ज्याझ्वःयात न्ह्याके। दकलय् न्हापां जिं छिकपिनि न्ह्यःने बद्री दाइ चाहिँ थन बद्रीनारायण मानन्धर, वय्कः गुलिसिनं म्हस्यू जुइ, गुलिसिनं म्हमस्यू जुइ। वय्कः झी केन्द्रीय मानन्धर संघया थौंकन्हय् चाहिँ न्वकू खः। वय्कःयात केन्द्रीय मानन्धर संघ फुक्क मानन्धरपिनिपाखें प्रतिनिधित्व यासें लक्ष्मीदास जुया खास यानाः विशेष यानाः मानन्धर संघय् अले साय्मितय्गु चाहिँ दथुइ वय्कलं गुकथं थःगु भूमिका म्हितादिल। वय्कःयात केन्द्रीय मानन्धर संघ व साय्मि समाजं गुकथं लुमंकाच्वन धइगु विषयलय् छत्वाःचा खँ कयादीत हनेबहःम्ह बद्रीनारायण मानन्धर जु, केन्द्रीय मानन्धर संघया न्वकू भाजुयात जिं झी सकसियापाखें इनाप यानाच्वना। बद्री दाइ। ज्वजलपा हनेबहःपिं सकसितं। जि केन्द्रीय मानन्धर संघया उपसभापति बद्रीनारायण मानन्धर। खास खँ ला झी लक्ष्मीदास कका, झी कका धायेमाल कका। केन्द्रीय मानन्धर संघय् सुरुनिसें, स्थापना कालनिसें वय्कः एकदम सक्रिय जुयाः केन्द्रीय मानन्धर संघया हरेक गतिविधि उतिकं सक्रिय जुयाः मानन्धर संघयात हःपाः बियाः झायादीच्वनादीम्ह खः। वय्कःयात केन्द्रीय मानन्धर संघं प्रबुद्ध व्यक्ति कथं नं हनातयागु दु। अथे हे वय्कः केन्द्रीय मानन्धर संघया 2045 सालंनिसें 2050 साल तक वय्कलं उपसभापति जिम्मेवारी कयाः मानन्धर संघयात र मानन्धर समाजया लागि वय्कलं यक्व योगदान यानाः झायाच्वनादीगु दु र मानन्धर संघयात वय्कलं चाहिँ मार्गदर्शन बियाः अभिभावकत्वगत जिम्मेवारी कयाः झायाच्वनादीगु दु। अथे वय्कः व्यवसायी, उद्योगपति सकसियां स्यू हे खँ जुल। उकी अलावा वय्कः झीगु समाजया, नेवाः समाजया, मानन्धर समाज जक मखु, सम्पूर्ण नेवाः समाजया रीतिथिति, संस्कृति, बाजागाजाया संरक्षण यायेगु, उकी प्रवर्धन यायेगुलिइ फुक्कसितं हःपाः बियाः झायाच्वनादीम्ह खः। अथे हे वय्कलं थुकिया प्रवर्धनया लागि, बाजागाजा प्रवर्धनया लागि, संस्कृति प्रवर्धनया लागि थः बाज्याया नामं भाजुवीर सिरपाः धकाः कोष नं नीस्वनातयागु दु, तयादीगु दु। र इलय् ब्यलय् झीसं चाहिँ उकी चाहिँ प्रतियोगिता यानाः विभिन्न विधा, थीथी विधा, गबलें चाहिँ नाय्‌खिं बाजा, गबलें बाँसुरी, गबलें चाहिँ पछिमा अज्याःगु चाहिँ प्रतियोगिता याकाः सिरपाः बीगु नं याना वयाच्वनागु थ्व कोषं। वय्‌कः मदयाः केन्द्रीय मानन्धर संघया लागि चाहिँ ला तसकं दुःखया खँ, झी सकसिया लागि तसकं दुःखया खँ खः। मानन्धर संघ जक मखु, सम्पूर्ण मानन्धर समाजया लागि हे वय्‌कः मदयाः तःधंगु हे क्षति, अपूरणीय क्षति जूगु दु। केन्द्रीय मानन्धर संघं छम्ह कुशल अभिभावक व छम्ह मार्गदर्शक गुमाय् याये मालाच्वंगु दु। जिं थन थुलि हे धाये कि वय्‌कलं बियादीगु मार्गदर्शनयात अनुसरण यानाः केन्द्रीय मानन्धर संघ आः वइगु दिनय् नं व हे अनुसारं न्ह्याः वनी। वय्‌कलं बियादीगु मार्गदर्शन, वय्‌कलं बियादीगु उपदेश, वय्‌कलं यानादीगु चाहिँ योगदानयात लुमंकाः जिमिसं वय्‌कःयात लुमंकाः अनुसरण यानाः ज्या याना वनेगु जिमिगु प्रतिबद्धता दु। र अथे वय्‌कःया आत्माया चिर शान्तिया कामना याये, सुखावती भुवनय् बास लायेमा धयागु मनंतुसें सम्पूर्ण मानन्धर समाजया पाखें वय्‌कःया प्रति बिचाः हाय्‌के। अथे हे झी थन नारायण दासजी नं थन दी, वय्‌कःया चिरिम्ह काय्, वय्‌कःपिं सकल जहानपिन्त नं थ्व दुःखया घडी मनची फयेमा, थुकी चाहिँ अनित्य संसार लुमंकाः चाहिँ थः मनची फयेमा धयागु चाहिँ कामना यासें वय्‌कःपिन्त नं जिमिसं, जिं चाहिँ थन सकल मानन्धर समाजया पाखें संवेदना प्रकट याये। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् बद्री दाइयात, मानन्धर संघया पाखें बिचाः हाय्‌काः खँ तयादीगुलिं। आः जिं थन थुगुसिया न्हूदँ राष्ट्रिय ग्वसाः खलःया नायः भाजु, कजि भाजु निरञ्जन शाक्यजी दी। वय्‌कःयात नं न्हूदँ समारोह समितिया पाखें न्हूदँया चाहिँ आन्दोलनय् लक्ष्मीदास साहुजीया गु सक्रिय चाहिँ मतलब योगदान भूमिका दु, उकियात कयाः चाहिँ छत्वाःचा खँ कनादीत निरञ्जन रत्न शाक्यजुयात जिं चाहिँ ब्वनाच्वना। भाजु निरञ्जन रत्न शाक्य। निरञ्जनजी? निरञ्जनजी? म्युट यानाच्वना, म्युट। वा, गन झाल? ताये मन्त। छि खने मन्त। वल, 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 निरञ्जन दाइ। हजुर, हस्, हस्। पुण्यतिथि शोक वक्तव्य पारित जूगु खः। व हे वक्तव्यया छुं अंशत वक्तव्य जिं थौं थन न्यनेगु नं उपयुक्त सम्झे जुया। सकलसित ज्वजलपा। हनेबहःम्ह लुमन्ति मुँज्याया नायः, हनेबहःम्ह नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर, अथे हनेबहःम्ह नेपाल भाषा एकेडेमीया सदस्य सचिव मल्ल के सुन्दरज्यू, जुम एप्सय् आबद्ध सकलें हनेबहःपिं। नेवाः न्ह्यलुवालिसें यक्व ख्यलय् आबद्ध जुयाच्वनादीम्ह अतिकं हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धर मदुगु थौं 13 या पुण्यतिथि झी सकसियां वय्‌कःया योगदानयात कयाः वय्‌कःयात लुमंकाच्वना। वय्‌कः भाषा, धर्म, संस्कृति, उद्योग, व्यापारलिसे थीथी सामाजिक ख्यलय् आबद्ध व्यक्ति खः। जिं थन वय्‌कःयात कयाः विशेष रूपं नेपाल सम्बत आन्दोलनय् वय्‌कःया योगदानयात लुमंकाच्वना। नेपाल सम्बत न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति थौं सुथय् येँया बैंक्वेट, नेपाः बैंक्वेटय् सामाजिक दूरी कायम यासें लुमन्ति मुँज्या यानागु खँ छिसकःपिन्सं स्यू हे जुल। उगु मुँज्याय् मदुम्ह मानन्धरयात कयाः न्ह्यब्वयागु शोक वक्तव्य न्ह्यब्वयागु जुलसा उगु शोक वक्तव्य पारित जूगु खः। जिं थन हाकनं छकः छिकपिनिगु न्ह्यःने उगु शोक वक्तव्य पूर्ण पाठ, शोक वक्तव्य पूर्ण पाठ न्ह्यब्वयाच्वना। वय्‌कःप्रति थ्व हे श्रद्धाञ्जलि जुइगु भलसा कयाच्वना। शोक वक्तव्य पूर्ण पाठ थुकथं दु। शोक वक्तव्य। नेपाल सम्बत आन्दोलनया छम्ह अभिभावक, न्हूदँ समारोह समितिया पूर्व नायः लिसें नेपाल सम्बत न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया सल्लाहकार समितिया नायः अतिकं हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धर मदुगु थौं 13 या पुण्यतिथिस वय्‌कःया पुण्य आत्मा सुखावती भुवनस बास लायेमा धकाः कामना यानाच्वना। व दुःखया वज्रपात सह याये माला च्वनाच्वंपिं छेँजःपिन्त संसारया अनित्य लुमंकाः धैर्य धारण यायेगु शक्ति दयेमा धकाः नं कामना यानाच्वना। नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःया राष्ट्रिय विभूति घोषणा याकेत, नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत्‌या मान्यता बीकेत वय्कलं बियादीगु योगदान सदां लुमनाच्वनी। नेपाल संवत्‌या व्यावहारिक कार्यान्वयनया ज्या अझं ल्यं दनि। थ्व अभियानय् वय्कः न्ह्याबलें झीत हःपाः तिबः बीत झीगु नुगलय् म्वानाच्वनी धइगु खँ कनाच्वना। लिसें नेपाल भाषा व नेवाः आन्दोलनय् नं वय्कः दिवंगत जुयादीगुलिं अपूरणीय क्षति जूगु महसुस यानाच्वना। नेपाल भाषा, कला, संस्कृति विकास यायेगु ज्याय् अतिकं नुगः क्वसाःम्ह वय्कः पुस्तायात सदां हःपाः व तिबः बिया वयाच्वनादीगु खः। मातृभाषा शिक्षाया निंतिं वय्कलं बियादीगु ज्वःमदुगु योगदानया लुमन्ति कथं जगतसुन्दर ब्वनेकुथि धस्वानाच्वंगु दु। नेपाल भाषा आखः ब्वंकेत मस्तय्त प्रोत्साहित यायेगु कथं वय्कलं नीस्वनादीगु लक्ष्मीनारायण पुन्माया सिरपाःया मर्मयात न्हूगु पुस्तां थुइके माःगु आवश्यकता दु। नेवाः आन्दोलन गतिविधि सिद्ध यायेत वय्कः थः हे संस्थापक जुयाः नीस्वना थकूगु नेपाल भाषा परिषद, नेपाल भाषा एकेडेमी, नेवाः देय् दबू, केन्द्रीय मानन्धर संघ व मेमेगु यक्व यक्व संघ संस्था दु। वय्कःयात लुमंका च्वनेबलय् नेवाः आन्दोलनयात अझ अप्वः एकताबद्ध यानाः भितिसि लाक न्ह्याकेत झीत प्रेरणा दयाच्वनी धइगु खँय् झीसं संकल्प यायेमाःगु थौंया आवश्यकता खः। धर्मनिरपेक्ष आन्दोलनया न्ह्यलुवा मदुम्ह लक्ष्मीदास मानन्धर जनगणनाय् बौद्ध जनसंख्या सही तथ्यांक वयेमाः धइगु खँय् सदा चिन्तित जुयाच्वनीगु झीसं खना। लुम्बिनी गुरु योजना ताःलाकेत न्ह्याबलें क्रियाशील मदुम्ह वय्कःया योगदान यक्व हे बौद्ध धर्म सम्बद्ध संघ संस्था दुगु खः। वय्कः मत्यवं मदयाः नेपाःया धर्मनिरपेक्षया आन्दोलनय् अपूरणीय क्षति जूगु दु। नेपाःया हे उद्योग व्यापार ख्यःया शिखर पुरुष मदुम्ह लक्ष्मीदास मानन्धरपाखें न्हू पुस्ता न्ह्याबलें प्रेरणा कयाच्वनी धइगु खँ कनाच्वना। वय्कःया बिचाः व म्हगस पूवंकेत झी क्रियाशील जुइगु संकल्प यायेगु हे मदुम्ह झी न्ह्यलुवा लक्ष्मीदास मानन्धरप्रति सच्चा श्रद्धाञ्जली जुइगु धइगु खँ कनाच्वना। निरञ्जन रत्न शाक्य, नायः, नेपाल संवत् न्हूदँ समारोह समिति, 1142। सुभाय्। हस्। हजुर। न्हूदँ समारोह समितिया हनेबहःम्ह कजि नायः निरञ्जन रत्न शाक्यजुयात थःगु बचाहाकःगु बिचाः खँया लागि यक्व यक्व सुभाय्। आः झी वय्कः जगत सुन्दर ब्वनेकुथिया धात्थें मू संरक्षक कथं चाहिँ जगत सुन्दर ब्वनेकुथियात थन तक न्ह्याकेगुलिइ अहम भूमिका म्हितादीम्ह, जगत सुन्दर ब्वनेकुथिपाखें छत्वाःचा खँ कनाबीत संस्थापन कालंनिसें व जगत सुन्दर ब्वनेकुथि नाप चाहिँ सम्बन्धित जुयाच्वनादीम्ह झी चाहिँ कवि राजभाइ जकःमिजुयात छत्वाःचा जगत सुन्दर ब्वनेकुथि सम्बन्धी साहु लक्ष्मीदासया भूमिकायात कयाः छत्वाःचा खँ कनादीत राजभाइ जकःमिजुयात जिं इनाप यानाच्वना। राजभाइजी। राजभाइजी। खने दु व। राजभाइजी। हस्। वय्कः चाहिँ अथे उपस्थित मरु थें च्वं। आः जिं चाहिँ थन वय्कःया चाहिँ बुद्ध धर्म सम्बन्धी यक्व हे वय्कःया योगदान दु। धर्मोदय सभाय् नं वय्कः सम्बन्धित जुयादिल। अथे हे चाहिँ मतलब चाहिँ लुम्बिनी विकास कोष नाप नं सम्बन्धित जुयादिल। थ्व हे चाहिँ कथं वय्कःयात लुमंके कथं, धर्मोदय सभाया प्रतिनिधि कथं थन सुचित्रमानजी नं खना जिं सुथी थें धर्मोदय सभायापाखें। हजुर, सुचित्रमानजी, हजुर। तयादिसँ ला। छिगु माइक अफ जुल। जिल। सकसितं ज्वजलपा। वय्कः लक्ष्मीदास मानन्धरजी, वय्कःया विषयलय् ला खास छुं यक्व धायेमाःगु ला मरु। वय्कःयात म्हमस्यूपिं, वय्कःया देनया बारे मस्यूपिं ला सुं हे मरु। वय्कःया बारे, वय्कःया छु छु फिल्ड, छु छु क्षेत्रय् गुलि गुलि देन दु धइगु विषयलय् चाहिँ यदि झीसं खँ ल्हानावनीगु खःसा ला घन्टौं घन्टौं चाहिँ धाःसां नं छुं पूवनी मखु। विशेष यानाः जिगु वय्कः नाप सम्बन्ध चाहिँ धर्मोदय सभा नाप हे खः। धर्मोदय सभाय् जि करिब 2039-49 सालंनिसें ज्या यानागु खः। र वया अनुसार वय्कः नाप जिगु गुगु सम्बन्ध दुगु खः। व अनुसार चाहिँ वय्कःया धर्मोदय सभाप्रति वय्कःया देन विषयलय् खँ ल्हायेगु खःसा ला यक्व हे यक्व हे ताःहाकःगु खँत दु। विशेष यानाः जिं तसकं सियाकचाकचं छु धायेगु चाहे जू धाःसा नि, धर्मोदय सभाया इतिहास नं सकसिनं स्यू हे खः। धर्मोदय सभाया इतिहास अनुसार चाहिँ धर्मोदय सभा स्वइस्वइ गुखुनं जस्तै मणिधर साहु जुल, झी भिक्षु अमृतानन्दज्यू, आशाराम शाक्य र वय्कःपिनि चाहिँ पुलांपिनिगु नां कयागु खःसा वय्कःपिनि विशेष देन यक्वसियां न्यं हे दइ। तर अय्नं चाहिँ जितः छगू छु धाये मास्ति वः धाःसा, वय्कः लक्ष्मीदासजीया चाहिँ धर्मोदय सभाय् चाहिँ वय्कःया गुगु देन दु खः, व फुक्क मेमेपिनिगु पाखें स्वयां अलग छगू विशेष किसिमया चाहिँ वय्कःया चाहिँ देन दु। आः थ्वयात चाहिँ तसकं छोटकरीं धायेबलय् गुकथं धायेगु धाःसा, सुं नं व्यक्तित्वया चाहिँ देन चाहिँ थःथःगु क्षेत्रय् थःथःगु किसिमया अलग अलग किसिमया दइ। तर लक्ष्मीदासजीया चाहिँ थथे धइगु मरु। वय्कलं चाहिँ छगू किसिमं धायेगु खःसा, सर्वाङ्गीण धायेगु ला कि अलराउन्डर धायेगु गुकथं धायेगु ला, फुक्क क्षेत्रय् वय्कःया चाहिँ देन मरु धइगु मरु। जिं चाहिँ आः थ्व चिहाकःगु शब्दं जिं धाये मफु। जिं थुलि धाये कि वय्कःया देनयात चाहिँ मेमेपिनिगु देन नाप चाहिँ कम्पेयर याये मजिक अथवा चाहिँ दाँजय् यानाः स्वये मजिक किसिमं चाहिँ वय्कः चाहिँ फुक्क किसिमं चाहिँ हरेक किसिमं चाहिँ न्ह्याबलें सहयोगया लागि तयार जुयाच्वनीगु छगू चाहिँ विशेष किसिमया चाहिँ वय्कःयाके गुगु स्वभाव दु। व चाहिँ वय्कःया चाहिँ, वय्कः थेंयाम्ह व्यक्ति चाहिँ धर्मोदय सभाय् हानं मेपिं सुं वइ ला धइगु चाहिँ जितः चाहिँ धाये थाकु। व सायद चाहिँ वय्कः थेंयाम्ह व्यक्ति चाहिँ हाकनं चाहिँ सायद प्राप्त मजुइफु जितः। अय्जूगुलिं चाहिँ आः चिहाकःगु किसिमं धायेगु खःसा धर्मोदय सभाया लागि चाहिँ छगू तसकं तःधंगु छगू थ्व चाहिँ क्षति खः, वय्कः मरु। थ्व आः वय्कः मरुया चाहिँ आः 13 दिन दत थौं, करिब चाहिँ लत्याति न्ह्यः वय्कः नापलानागु खः। उबलय् तक नं झीसं थ्व जनगणनाया विषयलय् कयाः चाहिँ वय्कः चाहिँ मफुम्ह मनू नं व्यक्तिं चाहिँ थ्व गुगु च्यूताः कयाः चाहिँ गुकथं चाहिँ वय्कलं झीसं चाहिँ ज्या यानाच्वन, गुकथं चाहिँ सहयोग यानाच्वन, गुकथं वय्कलं चाहिँ ज्यासना यानाच्वंगु खः। थ्व चाहिँ ज्वः मरु किसिमं का। मेपिन्सं चाहिँ फुपिन्सं बल्लाःपिन्सं याये मफुगु ज्यात वय्कः मफुम्हय्सियां चाहिँ विशेष रूपं यानाच्वंगु चाहिँ उबलय् तक कन 42 ला न्ह्यः तक हे वय्कः चाहिँ सक्रिय रूपं चाहिँ ज्या यानाच्वंगु दु। थुकथं धायेबलय् चाहिँ धर्मोदय सभाया लागि चाहिँ छगू तःधंगु चाहिँ क्षति, वय्कः थेंयाम्ह व्यक्ति चाहिँ धर्मोदय सभाय् हाकनं मेम्ह दइ मखु धइगु चाहिँ जिगु बिचाः दु। सायद चाहिँ अप्वः ताःहाकः चाहिँ थें चाहिँ झीसं चाहिँ तसकं थाकु, छु छु विषयलय् गुलि गुलि धायेगु धइगु चाहिँ धाये मफु। अय्जूगुलिं चाहिँ वय्कः मरु चाहिँ विषयलय् थुलि धाये कि वय्कःया परिवारपिन्त सकसितं चाहिँ छगू धैर्य धारण यायेगु चाहिँ शक्ति दयेमा। र वय्कःया चाहिँ मृत्यु लिपायागु अनन्त यात्रा खः। वय्कः चाहिँ छगू तसकं सुखमय व धर्ममय, सद्धर्ममय जुइमा धइगु चाहिँ आशिका यानाः जिं चाहिँ अप्वः ताःहाकः मधायेगु बिचाः याना। सकसितं ज्वजलपा। सुभाय्। सुभाय्। गु राजभाइजी, जिं न्हाचः खनाच्वनागु खः, आः ला चाहिँ थन स्क्रिनय् हे खने मन्त, वय्कः सम्पर्कय् मन्त थें च्वं। सुभाय् सुचित्रमानजी, छितः यक्व यक्व सुभाय्। आः जिं थन विश्व नेवाः हलिं नेवाः गुथि, झीगु चाहिँ मतलब वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया नायः भाजु सिजन श्रेष्ठजी दी। जिं वय्कःयात विश्वय् न्यंकभनं च्वनाच्वंपिं नेवाःतय्गु चाहिँ पाखें छत्वाःचा खँ कनाबियादीत वय्कःयात चाहिँ जिं इनाप यानाच्वना। हजुर, यक्व यक्व सुभाय् दु मल्ल दाइ। झी थन जुमय् झायादीपिं नापं हलिं न्यंक लाइभ स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिन्त हाकनं छकः अभिवादन नापं ज्वजलपा। थौं झी थ्व मुनाच्वनागु, मेमेगु इलय् झी मुनेबलय् छुं खुसियाली मनायेत झी मुनेगु जुयाच्वंगु। थौंयागु चाहिँ नि छगू थ्व मुना छगू दुःखयागु झ्वलय् झी थन मुंवये मालाच्वंगु दु। नकतिनि नवानादीपिं हनेबहःपिन्सं धयादी धुंकल। लक्ष्मीदास साहुजी, वय्कःया झीगु समुदायलय्, नेवाः समुदाय जक मखु, नेवाः समुदायलय् यक्व हे दु जुल। नापं नेपालय् वय्कःया चाहिँ तःधंगु योगदान दु। झीसं तसकं हनेबहःम्ह भाषा थुवाः, समाजसेवी, व्यवसायी, उद्योगपति, तसकं हनेबहःम्ह झी व्यक्तित्व झीगु समाजं थौं गुमे याये माःगु दु। व चाहिँ झीगु लागि तसकं दुःखया खँ खः। झीगु समुदायया लागि छगू तःधंगु नोक्सान नं खः ला धइथें जिं ताय्का च्वना। दकलय् न्हापां ला थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया सकल दुजःपिं व जिगु व्यक्तिगतपाखें वय्कःया सकल छेँजःपिन्त थ्व दुःखया इलय् नुगः चिफयेमा धकाः, धैर्य धारण याये फयेमा धकाः चाहिँ मनंतुंसे जिमि सकसिया पाखें, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन परिवारपाखें दुनुगलंनिसें बिचाः हाय्का च्वना। लक्ष्मीदास साहुजीयात जिं वास्तवय् दकलय् न्हापां नापलाःगु थन वाशिङटन डिसी नेपाः पासा पुचःया छगू न्हूदँया कार्यक्रम जुयाच्वंगु। प्यसः न्यासः ति हे मनू दु, अले अन छम्ह पासा दु, पासां चाहिँ ल्हाः ज्वनाः साला यंकल, अले जिमि बाज्या थन झायादीगु दु छकः, दाइयात नापलाके बी धकाः यंकूगु न्हापा जि व इलय् नेवाः अर्गनाइजेसन अफ अमेरिकाया नायः जुयाच्वनागु। अले उबलय् नापलानाः परिचय यायेगु ह्वःताः चूलात। उकिं लिपा चाहिँ नापमलाः वय्कःयात जब झी थ्व 2018 सालय्, 2018य् झी हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया ग्लोबल कन्फरेन्स व वर्ल्ड नेवाः डे, हलिं नेवाः दिं झीसं न्ह्याकेगु सिलसिलाय् येँ स्वनिगलय् वयाबलय् वय्कः नाप भतिचा सःतेगु ह्वःताः चूलात। अले थीथी अकेजनय् वय्कःयात नापलात। उबलय् जिं न्हापा बांलाक म्हो मस्यूसां, तर वय्कः नाप जिं ई बितानाबलय् म्हसिल कि वय्कः छम्ह तसकं भलादमि मनू, तसकं समाजसेवी, झीगु नेवाः समाजया लागि न्ह्यागु यायेत नं तयार, न्ह्याथनय् ब्वाँय् जुयादीम्ह पति वय्कः व्यक्तित्व धकाः जिं म्हसीका। अले वय्कःया योगदानया बारे ला न्हाचः धयादी धुंकल, तर हलिं नेवाः दबूया झी डेलिगेट्सपिन्त धकाः वय्कलं थँहिति छेँय् सःताः जिमित झन्डै 60-70 जना मनू दु जुइ, पाहांपिं दु जुइ व इलय् जिपिं दक्वसित अन सःताः छगू डिनर नं होस्ट यानादिल। नापं थँहिति मानन्धर समुदायं नं यानाच्वंगु पति थ्व झीगु संस्कृति, झीगु तजिलजि झीसं गय् यानाः झीसं प्रिजर्भ यानातयागु दु, संवर्धन यानातयागु दु, प्रवर्धन यानातयागु दु धइगु विषयलय् जिमि न्ह्यःने पचःरिपिं झी ल्याय्म्ह ल्याय्म्ह ल्यासेपिं चाहिँ झी दाजुकिजा तःकेहेँपिन्त तयाः जिमित चाहिँ अन लाइभ खिंनिसें, धिमय्‌निसें विभिन्न किसिमया चाहिँ बाजागाजा थानाः मनोरञ्जन नं याकादिल वय्कलं, व क्यना नं दिल। अथे थें झी आः मेमेगु इलय् नं जगत सुन्दर ब्वनेकुथि, मेमेगु ज्याझ्वलय् वनाबलय् नं वय्कःयात नापलात। छगू इलय् फकनय् झी जुयाच्वंगु सरकारया दमनया विषय विरोधय् जिपिं अन छगू कार्यक्रम याना वया, नेपाल भाषा एकेडेमी वया कार्यक्रम याना अन सत्यमोहन दाइया थाय् छगू कार्यक्रम जू इलय् वनेगु इलय् वय्कलं राइड बियादीगु। अले राइड ब्यूबलय् व लँ दछि केपुलिनिसें, एकेडेमीनिसें सत्यमोहन दाइया छेँय् मथ्यंतले जिमि खँ ल्हाना वनेगु ह्वःताः चूलात। व इलय् वय्कलं छता खँ छु धयादिल धाःसा, सिजनजु, बिन्ति धाये छितः। थ्व झी मांभाय् छगू बचय् यायेत छिकपिन्सं कुतः यानादी माल धकाः वय्कलं प्रस्ताव तयादिल। उबलय्‌निसें चाहिँ मनय् तसकं हे च्वासं लगे जुल कि, अहो, थ्व ला तःधंगु हे जिम्मेवारी खः थें च्वं, थ्व झीसं ला यायेमाः। वय्कःया उबलय् जिं सिल, वय्कः चाहिँ वय्कःया मांभाय् प्रति गुलि असिं दु धकाः चाहिँ जिं सीका। अले भजेन्द्र दाइ नापलात, भजेन्द्र दाइयात जिं तुरन्त प्रस्ताव तया, झी नेपाल भाषा सय्केगु छगू एप्स डेभलप यायेमाल धकाः तया। व एप्स ला थौं तक डेभलप मजूनि, खँ हे जुयाच्वंगु दु, तर व हे झ्वलय् जिमिसं थन 2020 या, 21 या डिसेम्बरय् नेपाल भाषा डिक्सनरी अनलाइन धकाः छगू सुरु याना, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन। व हे झ्वलय् छम्ह भाजु गुगलय् इन्जिनियर नापलात। व भाजुं याना आः थौं झी नेपाल भाषायात झन लिपा तकेगु लागि, ल्यंका तयेगु लागि झीसं गुगल ट्रान्सलेट धकाः झन सुरु यानाच्वनागु झीसं स्वलाति दत। झी आः थ्व वइगु वैशाख पाखे झन नेपालय् वयेगु, अले वय्कःयात नापलाना झन थ्व वय्कलं प्रस्ताव तयादीगु खँयात जिं झन नापलाना जिं सेयर याये दइ ला धकाः झन जिं मनं त्वनाच्वनागु खः। थ्व झी आः थौं नेपाल भाषायात ल्यंकेगु लागि गुलि कुतः जुयाच्वंगु दु, हलिं न्यंक च्वंपिं झी दाजुकिजापिं छथाय् मुनाः झीसं भाषा ल्यंकेगु, वय्कःयात जिं झन सेयर याये धकाः झन तसकं जि लय्तानाच्वनागु, पियाच्वनागु खः, तर अनफर्चुनेटली धायेमाल थौं वय्कः मत्यंगु हे झीगु न्ह्यःने झी नाप झन अलग जुयाः बाया वय्कलं त्वःताः झायादी धुंकल। थ्व तसकं तसकं दुःखया खँ खः। जि वय्कःयात जिं व सिबें नं, जिं नापलाःगु सिबें नं भतिचा अप्वः न्ह्यः नापलाःगु खःसा अझ थ्व झीगु भाषा, झीगु तजिलजि, व्यवसाय, मेमेगु विषयलय् नं यक्व सय्के सीके खनीगु खः ला धइगु पति मनय् वःगु खः, तर व आः मनय् जक हे तयाच्वनेगु जुइ। उकिं आः वय्कःयात लुमंकेगु ला यक्व हे थाय् दु। वय्कः न्ह्याबलें हे शहीदया हिसाबं धायेगु कि छु धायेगु, अमर, अमर धायेमाली, शहीद धायेमाली, अमर हे जुयाच्वनी झीगु न्ह्यःने। झीसं वय्कःयात न्ह्याबलें लुमंके च्वने जुइ, झीगु नुगलय् वय्कः सदां सदां दइ हे च्वनी। वय्कः छम्ह झीगु नेवाः कमिटी जिं धयाथें अपाय्सकं योगदान यानादीम्ह पति व्यक्तित्व खः। जिं मेगु छत्वाःचा जिं ई दुसा जिं 30 सेकेन्ड काये। वय्कःया काय् जिं देवदास मानन्धर जुं नं थन अमेरिका झायादीबलय् नापलाये ह्वःताः चूलात। वय्कःपिं सकसितं चाहिँ दुनुगलंनिसें यक्व यक्व बिचाः हाय्काच्वना। झी थ्व नेपाल भाषा एकेडेमी थ्व तसकं च्वछाये बहःगु ज्या यानादिल। त जितः थुके छत्वाःचा नुगःया खँ तयेगु छिकपिन्सं ह्वःताः चूलाकादीगु जूगुलिं छिकपिं सकसितं दुनुगलंनिसें सुभाय् देछासें जिं जिगु छत्वाःचा नुगःया खँ तयेगु थन हे क्वचाय्के, सुभाय्। चिजन श्रेष्ठजु, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया हनेबहःम्ह नायः भाजु, छितः नं यक्व यक्व सुभाय्। थन हल्यान्डं चाहिँ पुलांम्ह वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया नायः डाक्टर बालगोपाल श्रेष्ठजु नं ब्वति कयाच्वनादीगु दु। वय्कलं लक्ष्मीदासजुलिसे तसकं सतिक च्वनाः ज्या यानादीम्ह पति खः। बालगोपालजी, छिगु छुं धापू दुसा बःताः हाकय्क बिचाः खँ तयादीत। हस्, सकसितं ज्वजलपा। दकलय् न्हापां वय्कःया छेँजःपिं देवदासजु जुल, वय्कःया किजा नारायणदास जुल, सकलें छेँ दुजःपिन्त दुनुगलं बिचाः हाय्काच्वना। लक्ष्मीदास दाइ धाःसा कि जि धात्थें धायेमाल धाःसा नेपाल भाषा पत्रिका, थीथी पत्र पत्रिका पिकायेगु झ्वलय् वय्कःलिसें म्हस्यू धायेमाल। वय्कःया चाहिँ धुंसाप मुँज्या, अले जि च्वयेगु थाय् ति पसः नाप, छेँ नाप नाप हे जि राज सायमिया छेँ च्वने, अले मिखा छेँ उखे जक हे वय्कःपिनि पसः। अय्जूबलय् जिं व मित्या पत्रिका पिकाये, न्ह्यब्वसा पत्रिका पिकाये, ब्वसल थीथी फुक्क पत्र पत्रिका चाहिँ वय्कलं चिकिचाकू छगू विज्ञापन बियादी। उकथं वय्कःलिसें स्वापू उबलय्लिसें हे धात्थें धायेमाल 40 दँ न्ह्यःलिसें वय्कः नापया स्वापू धायेमाः। अले जिमिसं जगत सुन्दर स्कुलया छगू अनुसन्धान नं याना। वय्कः संस्थापक नायः ल्याखं वय्कः नाप उबलय् नं जिं यक्व हे खँल्हाबल्हा याना। अले वय्कः नेपाल भाषा एकेडेमीया संस्थापक, मंकाः खलःया दुजः, नेपाल भाषाया हरेक ज्याखँय् वय्कःया चाहिँ सक्रिय सहयोग। अले झीथाय् छगू झीसं न्यनातयागु उखान दु, धन दुपिनि मन मरु, मन दुपिनि धन मरु धाइगु उखान झीसं यक्व न्यना। तर थ्व खँय् वय्कः अपवाद। वय्कः मन नं दुम्ह, धन नं दुम्ह, अले तन मन धनं चाहिँ नेवाः भाय्‌या सेवाय् थःत समर्पण यानाः जिन्दगी हे छगू कथं धायेगु खः धाःसा वय्कः आः 93 वर्ष दयेधुंकूगु उमेरय् तकं नं गनं नं नेपाल भाषाया प्रोग्राम जुल धाःसा वय्कःयात चाहिँ ब्वन धाःसा मथ्यनी धायेगु सवाल हे मरु। अझ थःपिन्सं स्यूथाय् तक वय्कः थ्यंकादी। थुलि वय्कः चाहिँ तन मन धनं नेवाः भाय्‌या सेवाय् लगे जुयाच्वनादीम्ह। आः वय्कः छम्ह भाषासेवी ला जु हे जुल, व्यवसायी, व्यापारी ला जु हे जुल, वया नाप नापं सांसद नं जुयाः राजनीतिइ नं उलि हे थःगु मन क्वसाःम्ह। मतलब हरेक फिल्डय् वय्कःयागु योगदान थःगु हे कथं दुम्ह व्यक्तित्व खः वय्कः। हरेक कथं सफल नं धायेमाः। आः खय्त ला नेपाल भाषायागु आन्दोलन पुरा हे सफल जूगु ला मखु, तर वय्कलं चाहिँ थःम्हं यायेमाःगु ज्या गुबलें नं लिचिला मदी। गन गन छु यायेमाल धाल, वय्कः न्ह्याबलें न्ह्यचिला यानाच्वनादीगु झीसं खनाच्वना। वय्कः नाप अन्तिम धायेगु 2018 सायद वय्कःयागु छेँय् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन चाहिँ सम्मेलन जूबलय् वय्कःयागु छेँय् तःजिक वय्कलं भ्वय् नं न्यायेकादिल। जिमित सःताः तसकं लय्तायादिल। अनेक खँत जुल वय्कः नाप। आः थँहिति जूबलय् वय्कःपिनि चाहिँ थ्व इन्द्रायणी नाप नं वय्कःपिं स्वापू दु। जिमिसं व लुति अजिमाया सर्पहोमया फिल्म दय्काः उकिं नं वय्कः तसकं लय्तानादीगु जिं लुमंकाच्वना। अथे हे वय्कः थः ला थुकथं जिन्दगीभर थःगु भाषाया लागि धकाः यानादीगु हे जुल। नाप नापं वय्कःया देवदास जु ला जिं नाप ला यक्व हे सहलह बिया, नारायण दास जु नाप उलि मस्यू, वय्कः गय् खः, वय्कलं छु यानादिल धाःसा जिं उलि सीके मफुनि। तर देवदास जु नं, लक्ष्मीदास नाप नाप देवदास जु नं नेपाल भाषा फिल्डय् जिं उलि हे सक्रिय जुया लगे जुयाच्वन धाःसा वय्कःपिनि जहान भचा हे झीगु भाषाया योगदान यायेगु लागि छुं याये धकाः जुयाच्वंपिं, झीगु भाषाया चाहिँ उत्थान यायेगु लागि छुं याये धकाः जुयाच्वंपिं धायेबलय् झीगु लागि धात्थें धायेमाल धाःसा वय्कः मदु छगू तःधंगु हे नोक्सान जूगु दु। सायद थुकिया क्षतिपूर्ति जुइगु सम्भावना तसकं म्हो हे जक दु। वय्कःया परिवारं वय्कलं गु यानावंगु खँ खः, उकियात निरन्तरता बी धकाः झीसं आशा याये। वय्कःया काय् भाजु नारायण दास जु थन दी, देवदास जु आः तक नं मफु धाःगु न्यना, वय्कःया नं सुस्वास्थ्य जिं कामना यानाच्वना। खँ ला वय्कःया बारे यक्व ल्हायेगु दु, तर झीसं थ्व हे प्रण याये कि वय्कलं गु बिचाः तयाः नेपाल भाषाया उत्थानया लागि, नेवाःतय् शिक्षाया, नेवाः भाषाया शिक्षाया लागि, नेवाःतय् अधिकारया लागि गु ल्वाना झाल, उकिया चाहिँ लागि झी सकलें ज्या झीसं प्रण याये। वय्कः मदु इलय् हानं छकः वय्कःयात दुनुगलं श्रद्धाया स्वां देछासें छेँय् जःपिन्त जिं बिचाः हायेकाच्वना। सुभाय्। हस्। हलय् नं निसें ब्वति कयादिल डाक्टर बालगोपालजुयात यक्व यक्व चाहिँ सुभाय्। जि थन राजभाइजु हानं खने धुन। राजभाइजुयात झीसं न्हाचः विशेष यानाः जगतसुन्दर ब्वनेकुथि सम्बन्धित छुं खँ तयाबियादीत इनाप यानागु खः। राजभाइ जकःमिजु, चिकिचाय्‌क छुं खँ तयाबियादिसँ। जि नकतिनि मोटर वंगु कारणं यानाः जि वये मफुत, जितः छिं नां काल धाःगु खबर वल। यक्व यक्व सुभाय्। झी तसकं हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजुया थ्व वय्कः मरुगु दुःखद, मतलब चाहिँ ज्याझ्वलय् वय्कःयात श्रद्धाञ्जलि दकलय् न्हापां देछानाच्वना। वय्कःया छेँजःपिन्सं धैर्य धारण याये फयेमा नं बिचाः हायेकाच्वना। जिं चिहाकय्क जक धाये का। वय्कः जगतसुन्दर ब्वनेकुथि नाप न्हापांम्ह सञ्चालक समिति नायः, आः तक नं नायः जुल। वय्कलं जगतसुन्दर ब्वनेकुथिया लागि तन मन धन बियाः ज्या यानादीगु। अले जिं नेपाल भाषा एकेडेमी नाप स्वाःगु पति खँ छता जिं थन न्ह्यब्वये। व छु धकाः धाःसा जगतसुन्दर ब्वनेकुथियात थ्वगु न्हापा चाहिँ चाकलय् चले जुयाच्वंगु जुल। अले चाहिँ थःगु हे जग्गा छगू दःसा झी जगतसुन्दर ब्वनेकुथि थःगु हे तुति चुइ फइ धकाः चाहिँ एकदम जग्गा मालेगु कुतलय् इमिसं चाहिँ थ्व लखुतीर्थय् च्वंगु जग्गा लुइका। तर उबलय् चाहिँ ध्यबा मरु का। ध्यबा एकदमै सिसिकक। अले चाहिँ झी लक्ष्मीदास मानन्धरजु, झी लाकुल मार्स्याप, वय्कः नेपाल भाषा एकेडेमीया उबलय् चान्सलर जुल। वय्कः नाप खँ ल्हानाः वय्कलं 3 लाख दां चाहिँ त्यासा कथं काःगु जुल का। थ्व छगू चाहिँ गुबलें ल्वःमंके फइ मखु। नेपाल भाषा एकेडेमी जगतसुन्दरया लागि उगु इलय् 3 लाख दां धइगु तसकं तःधंगु पति का, तसकं दं भावं उबलय् दं का व। अन खुसि सिधय् जूगुलिं, तर थौं वयाः चाहिँ व चाहिँ जग्गा अन आः नं करोडौं न्याये मफु अवस्था थ्यन। उकिं चाहिँ दकलय् न्हापां नेपाल भाषा एकेडेमी व लक्ष्मीदास दाइ व जगत सुन्दर ब्वनेकुथिया ला व लुसि थें स्वाःगु पति खँ जिं थन न्ह्यब्वयाच्वना। मेगु पति खँ, वय्कलं चाहिँ न्हाचः नं यक्व खँ वये धुंकल। वय्कलं यक्व हे बियादीगु दु का। झीसं मतलब चाहिँ सुइत नेपाल भाषा ख्यःया खलः पुचःतय्त, व्यक्तितय्त ज्याझ्वःया लागि वय्कलं चाहिँ थज्याःम्ह छम्ह साहु जुयाबिल। वय्कः चाहिँ बीम्ह पति चाहिँ छम्ह साहु जुयाः चाहिँ न्हाचः नरेशजीं धयादीगु थें तुं अज्याःम्ह पति छम्ह चाहिँ व्यक्ति जुयाः वय्कलं चाहिँ नेपाल भाषा ख्यलय् तःधंगु हे योगदान याना झायादिल। हला। वय्कः 93 वर्ष तक म्वाःवःगु नं गौरवया खँ खः। तर नं वय्कः चाहिँ अझ यक्व म्वाइतिनि धयागु पति वय्कः धिसिमिसि लाःगु कारणं झीसं आशा यानागु जुल। तर छन्हु वने माःगु जुल, वय्कः चाहिँ मन्त। उकिं चाहिँ जिं जगत सुन्दर ब्वनेकुथिया सवालय् जक धायेगु खःसा, वय्कलं न्हाचः नं खँ वये धुंकल। जापान नाप स्वापू तयेगु लिक्क निसें कयाः, छेँ दनेगु निसें कयाः, अन चाहिँ शैक्षिक सामग्री थकायेगु निसें कयाः, वय्कः नाप झी विभिन्न भाषा, संस्कृति नाप नं झी नाप ज्या यानागु जुल। उकिं वय्कः छम्ह चाहिँ झी नेपाल भाषा ख्यःया छम्ह महारथी थें हे वय्कलं ज्या यानादीगु जुल। आः जिं ताःहाकः खँ ल्हाये मखुत। वय्कः अमर जुइमा धकाः चाहिँ श्रद्धाञ्जलि देछासें जिगु नुगः खँ थन छकू छकू क्वचाय्के। लिसें जितः चाहिँ थ्व न्वचु तयेगु लागि अवसर बियादीगुलिं नेपाल भाषा एकेडेमीयात यक्व सुभाय्। हस्, राजभाइ जकःमिजी, यक्व सुभाय्। जिं थन स्क्रिनय् विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथिया हनेबहःम्ह नायः भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुयात नं खनाच्वना। छेउपाखें नं छत्वाःचा विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन, नेपाल भाषाया फुक्क साहित्यकारपिनि प्रतिनिधित्व यासें छेउ छत्वाःचा बिचाः खँ प्वंकादीत जिं इनाप यानाच्वना। महेन्द्र गोपाल कर्माचार्यजु। हजुर, सुभाय् मल्ल दाइ। थ्व तसकं दुःखंकःगु ज्याझ्वलय् नवाये ह्वःताः बियादिल। न्यनाच्वनादीपिं सकसितं हनाबना तसें, वास्तवय् लक्ष्मीदास मानन्धरजु थीथी ज्याझ्वलय्, नेवाः ज्याझ्वलय् न्ह्याबलें खनेदइम्ह छम्ह व्यक्तित्व खः। वय्कः ज्याझ्वलय् खनेदइगु धइगु हे चाहिँ नि वास्तवय् ग्वसाःमितय् निंतिं छगू चाहिँ नि हःपाः जुइगु लकस उबलय् ब्वलनीगु जिं खंकेगु। वय्कः 93 दँया बैसय् मन्त। थन यक्व झी यक्व मवःपिं दु। हजुर, महेन्द्रजी, छिगु सः मवल। हजुर। वय्कःया विशेष यक्व चर्चा जूगु जुल, थन झी हनेबहःपिनि पाखें। विशेष यानाः वय्कः नेपाल भाषा क्षेत्रया न्ह्यागु ज्याझ्वलय्, न्ह्यागु ख्यलय् खनेदय्काः झाइम्ह मनू खः। वय्कःया उपस्थिति हे खलः ग्वसाःमिपिनि निंतिं छगू हःपाः जुइगु लकस उबलय् ब्वलनीगु जिं खंकाच्वनागु खः। नाप नापं राजनैतिक रूपं नं वय्कलं विशेष यानाः नेपाल संवत् हनेगु पति झ्वलय् नेपाल संवत्‌य् गैर नेवाःतय्त ब्वति काय्केगु सवालय् नं पार्टी दुने छलफल यानादी धइगु नं जिं न्यनागु खः। समग्र रूपय् वय्कः व वय्कःया छेँजःपिनि पाखें नेपाल भाषायात यानादीगु ग्वाहालि खः, नेपाल भाषायात न्ह्यःने यंकेया निंतिं यानादीगु योगदान खः। व सकसितं, सकलें योगदानयात चसासें, जिं जिगु व्यक्तिगत पाखें व विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथिया नाप नापं नेपाल भाषा ख्यलय् ज्या सनाच्वंगु सकल खलःपुचःपिनि पाखें वय्कःयात श्रद्धाञ्जलि देछासें वय्कःया छेँजःपिन्सं वय्कलं याना झाःगु योगदानयात लुमंकाः नेपाल भाषा ख्यःयात न्ह्यःने यंकेत थःत चाहिँ फ्यानादी धइगु नं मनंतुना। नापं दुःखं कःपिं छेँजःपिन्त बिचाः हाय्काः जिगु बचा हाकःगु न्वचु थन हे क्वचाय्के उजं फ्वने। हस्, सुभाय्, ज्वजलपा। विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथिया हनेबहःम्ह नायः भाजु, छितः नं यक्व यक्व सुभाय्, छिगु चाहिँ बिचाः खँया लागि। जिं न्हाचः धर्मोदय सभाया छ्याञ्जे भाजु सागरमान बज्राचार्यजीत खनागु। सागरजी, छि दी ला? सागरमानजी, दी छि, छिगु माइक अनम्युट यानादिसँ। छिगु माइक अन। जुल ला? हजुर, जिल। अन जू खत ला? न्हाचः सुचित्रमानजी छत्वाःचा ला धाये धुंकल धर्मोदय सभापाखें, तर आधिकारिक रूपं छिं छत्वाःचा खँ तयादीत छःपिन्त चाहिँ मतलब जिं अनुरोध यानाच्वना। सकसितं ज्वजलपा। थौंया थ्व गु जुम पति मिटिङ खः, व चाहिँ तसकं दुःखद क्षणय् झीसं चाहिँ नि झी फुक्क मुनाच्वना। झीगु थ्व धर्मोदय सभा धयागु ला दक्वस्यां स्यू, नेपालय् बुद्ध धर्म चाहिँ तत्कालीन शासकतय्सं पितिनाछ्वःगु अवस्थाय् नेपालय् हानं बुद्ध धर्म पुनर्स्थापना याये लागि व स्थापना जुल खः थ्व धर्मोदय सभा देशं पिने। लिपा अन नेपालं पिने धर्मोदय सभा स्थापना जुइ धुंकालि देशय् बुद्ध धर्म हानं लित हयेत गु प्रयास जूगु खः। व प्रयासया क्रमय् धर्मोदयं नं विभिन्न आरोह अवरोह चाहिँ नि या चाहिँ नि अनुभव यात। नेपालय् निक्वः तक विश्व बौद्ध सम्मेलन यात। अथे हे राष्ट्रिय बौद्ध सम्मेलन 12 क्वः जुल, क्षेत्रीय सम्मेलन स्वक्वः जुल, अनंलि जिल्ला सम्मेलन आपालं आपालं जुल। थुलि सम्मेलन जूबलय् प्रत्येक पलय् झी हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धर तसकं हे चाहिँ नि वसपोलं चाहिँ नि थःगु दिल व ज्यान बियादिल। वय्कः हरेक कदमय्, हरेक थासय् वय्कः न्ह्यानाच्वंगु दु। वय्कलं धर्मोदय सभा व धर्मगु ज्याया सम्बन्धित लागि गु किसिमं दिल, व तसकं लुमंके बहःजूगु खँ खः। वय्कः थुलि तक नं धाल धाःसा बौद्ध धर्म धाल धाःसा धर्म प्रति सुनानं छुं तुरन्त वय्कः न्ह्यःने सरे जुयादी। जिमित नं वय्कलं घचिघचि, का नु, सुंक च्वने मजिल, थथे याये माल, अथे याये माल धकाः जिमित हःपाः बियादी। उकिं थथे याःम्ह हःपाः बियादीम्ह लक्ष्मीदास दाइ, थौं झीसं चाहिँ नि वय्कःया अभाव झीसं महसुस यानाच्वना। वय्कलं नेपालय् बौद्ध धर्म पुनरुत्थानया लागि धर्मोदय सभाया प्रत्येक क्रमय् गुकिसिमं अघिसरे जुल धयागु खँ छकूचा जिं थन न्ह्यथने मास्ति वः। नेपाल सरकारं निक्वःगु राष्ट्रिय बौद्ध सम्मेलन याःबलय् धायेत ला नेपाल सरकारं आयोजना यात, तर झीसं स्यू नेपाल सरकारं बुद्ध धर्मया प्रति उलि बांलाःगु भाव, सद्भाव तःगु झीसं अनुभव मयाना। अथे जुयाः उगु सम्मेलनय् नेपालं आयोजना याःसां तबि नं व सम्मेलनय् सम्पूर्ण विभिन्न बौद्ध देशया सरकार प्रमुख वा राष्ट्र प्रमुखत सःतेगु धकाः याःगु निर्णय जुल। व निर्णय जूगु टाइमय् आः व नेपालय् जुइगु बौद्ध सम्मेलनया सफलताया लागि विभिन्न राष्ट्र प्रमुखत गय् यानाः थन निमन्त्रण यायेबलय् धाःबलय् सरकारं छुं अपाय्‌सकं ध्यान मतः। उ अवस्थाय् लक्ष्मीदास दाइ थःम्हं हे का अय्‌सा जिगु हे जिं हे खर्च यानाः, जिगु हे खर्चं जिं राष्ट्र प्रमुखतय्‌त, सरकार प्रमुखतय्‌त सःते धकाः उ किसिमं चाहिँ नि वय्‌कलं साहस क्यनादिल। थःगु ध्यबा खर्च यानाः अमेरिका, जापान आदि विभिन्न बौद्ध राष्ट्रय् वनाः सरकार प्रमुखतय्‌त निमन्त्रणा यानादिल। व निमन्त्रणा यानाः वय्‌कःया उगु पलायन यानाः अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् धर्मोदय सभाया नां यक्व हे च्वय्‌थाय् वन। जिं न्यना कथं अमेरिकाय् वय्‌कःयात छगू छुं तसकं सपूतम्ह नागरिक धयागु चाहिँ अज्याःगु किसिमं चाहिँ वय्‌कःयात सम्मान यात धाःगु नं जिं न्यना। उकिं वय्‌कः धर्म क्षेत्रय् जक मखु, विभिन्न क्षेत्रय्, आर्थिक क्षेत्रय् उलि हे न्ह्यःने लाः, भाषा क्षेत्रय् उलि हे न्ह्याः। थथे याःम्ह एकदम बहुप्रतिभाशाली लक्ष्मीदास मानन्धरजुयात थौं मदय्‌क च्वनेमाःगु झीगु चाहिँ नि छगू दुःखद क्षण खः। उकिं थथे याःगु दुःखद क्षणय् आः मेगु झीसं मनू जन्मय् जूसें ला छन्हु अवश्य सी हे मानि। उकिं थथे याःगु सत्ययात झीसं अनुभव यानाः व सत्ययात लुमंकाः वय्‌कः लक्ष्मीदास मानन्धरजुया सुखावती भुवनय् बास लायेमा, भिंथाय् जन्म कायेमा धयाः झीसं कामना यासें दुःखं कःपिं सकल छेँजःपिन्त बिचाः हाय्‌कुसे जिं थःगु चिकिचाहाकःगु, बचाहाकःगु थ्व न्वचु थनं तुं क्वचाय्‌के। सुभाय्, भवतु सर्व मंगलम्। साउन्ड मवःनि सु। मल्ल दाइ माइक अफ जुयाच्वन। मल्ल दाइ छु दिल खः? माइक अफ। ए, हनेबहःम्ह सागर दाइ, धर्मोदय सभापाखें छिं महत्त्वपूर्ण खँ तयाबिल। जिमिसं मस्यू खँ नं सिल। छिगु बिचाः खँया लागि आपालं आपालं सुभाय्। आः झीगु नेवाःतय्गु राष्ट्रिय संगठन, छगूया छगू राष्ट्रिय संगठन नेवाः देय् दबूया कारजुयात सकल नेवाःत देशय् दुने च्वंपिं, देशय् पिने च्वंपिं सकल नेवाःतय्गु प्रतिनिधित्व यासें हनेबहःम्ह लक्ष्मीदासजुप्रति बिचाः खँ कना बियादीत जिं इनाप यानाच्वना। ज्वजलपा, सुभाय् हनेबहःम्ह नेवाः देय् दबूया संरक्षक मल्ल के सुन्दरजुयात। थौं थ्व झी हनेबहःम्ह मदुम्ह लक्ष्मीदास मानन्धरजुया चाहिँ श्रद्धाञ्जली बिसें थौं बिचाः मुँज्याया हनेबहःम्ह सभानायः नाप नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलरजु, थ्व चाहिँ ज्याझ्वलय् उपस्थित जुयादीपिं सकलें हनेबहःपिन्त ज्वजलपा अभिवादन यानाच्वना। दकसिबय् न्हापा जिं चाहिँ बहुआयामिक व्यक्तित्व लक्ष्मीदास मानन्धरजु, गुम्ह चाहिँ विभिन्न संघ संस्था, नेपाल भाषा ख्यलय् यक्व संघ संस्था निस्वनेगु चाहिँ वय्कः योगदान दु। उलि मध्ये नं चाहिँ नेवाःतय् राष्ट्रिय संगठन आवश्यकता बोध यानाः व नेवाःतय् राष्ट्रिय संगठन निस्वनेत वय्कःया भूमिका, अले उकिया चाहिँ संस्थापक चाहिँ दांभरि जुयाः वय्कलं यानादीगु योगदान, अले लिपा वय्कः चाहिँ निगू टर्म तक नं चाहिँ सल्लाहकार जुयाः वय्कलं बियादीगु योगदानत एकदमै लुमंकाच्वना। चाहिँ वय्कःया लिसे चाहिँ जि 7 दँ तक चाहिँ वय्कः लिसे चाहिँ छगू हे कार्य समिति च्वनाः ज्या याये खन। वय्कःपिन्सं चाहिँ न्हापां गु सपना खनाः चाहिँ नेवाः देय् दबू छगू राष्ट्रिय संगठन दय्केमाः धयाः चाहिँ यानादीगु खः। व सपना चाहिँ आः साकार जुइगु लँय् चाहिँ वनाच्वंगु दु। नेवाः देय् दबू राष्ट्रिय व्यापी रूपय् चाहिँ संगठन विस्तार जुया वयाच्वंगु दु। व चाहिँ वय्कःपिन्सं खंगु म्हगस, हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधरजु चाहिँ लगायतपिं अग्रजपिन्सं खंगु म्हगस चाहिँ थौं चाहिँ पूवनेगु लँय् चाहिँ वनाच्वंगु दु। चाहिँ हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजुं नं चाहिँ गु योगदान नेपाल भाषा ख्यलय्, नेवाःतय् ख्यलय् वय्कलं यानादिल, व ज्वः मदुगु योगदान मखु ला। यक्व मनूत चाहिँ थःके चाहिँ न्हाचः नं चाहिँ वल, तन मन धन नं बी फुपिं मनू कम दइ, गुलिं चाहिँ धन दइ, मन मदइ, गुलिं मन दइ, धन मदइ। तर लक्ष्मीदास साहुजीके चाहिँ छगू तन मन धन स्वतः दुम्ह मनू वय्कः मखु ला। मनं नं उलि हे ग्वाहालि याये फुम्ह, धनं नं याये फुम्ह, तनं नं याये फुम्ह, विकट विकट चाहिँ नेपालय् विकट विकट थासय् तक वनाः नं वय्कलं चाहिँ नेवाः देय् दबूया संगठन विस्तारत वय्कलं योगदान गु यानादिल। वय्कलं धर्मया ख्यलय्, भाषिक ख्यलय्, व्यावसायिक ख्यलय्, हरेक ख्यलय् वय्कःया चाहिँ अतुलनीय योगदान दु। अज्याः व्यक्तित्व कम दक दइ। चाहिँ जिं न्हाचः नं नेवाः देय् दबूपाखें छगू कार्यक्रम यानागु दु, उके नं धया मखु ला, साहु लक्ष्मीदास मानन्धरया चाहिँ लुमन्ति वय्कः छम्ह बी फुम्ह मनू मखु ला। बी फुपिं मनू यक्व दु, तर बिया वनीपिं मनू एकदमै कम दु। व क्षेत्रय् चाहिँ साहु लक्ष्मीदास मानन्धरज्यू चाहिँ एकदमै वय्कः खुल्ला हृदयं नं वय्कलं गु ग्वाहालि ब्यूगु खः, व झीसं न्ह्याबलें स्मरणीय जुयाच्वनी। नेवाः देय् दबूया चाहिँ छगू चाहिँ थ्व आः छगू दुर्भाग्य धायेमाः। नेवाः देय् दबूलय् चाहिँ संस्थापकपिन्त चाहिँ संरक्षक यायेगु धइगु चाहिँ छगू प्रावधान दुगु खः। जिमिसं चाहिँ पासापिनिगु ख्यलय् चाहिँ व लक्ष्मीदास साहुजीया योगदानत चाहिँ कयाः संरक्षक झीसं याये नु वय्कःयात थ्व छगू चाहिँ याये नु धयाः जिमि सल्लाह बियानाच्वना। आः याकनं चाहिँ अधिवेशन दु, अधिवेशन लिपा यायेमाली धयाः चाहिँ धयाच्वंक च्वंक वय्कः झी भौतिक रूपं झी नाप बायावन। जिमिसं चाहिँ छगू चाहिँ वय्कःयात छगू वय्कःया संरक्षकत्व प्राप्त यायेगु छगू चाहिँ जिमिसं गु मतिइ यानागु खः, व याये मफुत। चाहिँ लक्ष्मीदास साहुजी चाहिँ मदया वंसां नं वय्कलं गु नेपाल भाषाया निंतिं, नेवाः ख्यलय् निंतिं यानाच्वंगु योगदानत लुमंकुसें वय्कःया योगदानत चाहिँ कदर यासें वय्कलं क्यनावंगु लँय् मखु ला, झी सकल मिले जुयाः आः चाहिँ विभिन्न झी चाहिँ संघ संस्थात यक्व दु। संघ संस्थात दक्व मिले जुयाः लक्ष्मीदास साहुजुयात छगू सच्चा श्रद्धाञ्जलि यायेगु निंतिं छगू छु ठोस चाहिँ ज्या यायेगु खः, व दक्व मिले जुयाः ज्या यायेगु निंतिं नेवाः देय् दबू नं चाहिँ सकलें नाप मिले जुयाः वनेत चाहिँ नेवाः देय् दबू तयार दु। नेवाः देय् दबू योगदान छु जुइ, व यायेगु लागि चाहिँ तयार दु। मखु ला, नेवाः देय् दबू मेमेपिं नाप मिले जुयाः लक्ष्मीदास साहुजुयात चिरस्मरणीय यायेगु खँय् चाहिँ वनेमाः धइगु चाहिँ जिं प्रस्तावित यानाच्वना। यासें लक्ष्मीदास साहुजुप्रति समग्र नेपालय् दुने च्वंपिं नेवाःत, अले हलिंन्यंक च्वंपिं नेवाःतय् पाखें र नेवाः देय् दबू, नेवाः राष्ट्रिय संगठनपाखें, अले जिगु व्यक्तिगतपाखें लक्ष्मीदास साहुजुप्रति श्रद्धाञ्जलि अर्पण यासें वय्कःया छेँजःपिन्त, मखु ला, थ्वया दुःखद घडी चाहिँ थः चाहिँ धैर्य धारण याये फयेमा धयाः चाहिँ बिचाः हाय्कुसें, अले वय्कःया काय् चाहिँ देवदास मानन्धरजुया चाहिँ शीघ्र स्वास्थ्य लाभया कामना यासें जिं थःगु नुगः खँ थन हे क्वचाय्काच्वना। सुभाय्। हस्, देय् दबूया नायः भाजु गणेश कुमार ताम्राकारजुयात आपालं आपालं चाहिँ सुभाय् बियाच्वना। झीगु ज्याझ्वः झन्डै झन्डै क्वचाःगुपट्टि दीपिं पासापिं मध्ये सुयां नं लक्ष्मीदासजुप्रति बिचाः खँ चाहिँ छत्वाःचा प्वंकेगु चाहिँ इच्छा दुसा, ल्हाः ठ्याक्क क्यना बियादिसँ। जिं चाहिँ छिकपिन्त 2-2 मिनेट ई बी, सुयां छुं दुसा। सुं दु? सुनानं चाहिँ यानाच्वंगु मरु। आः दकलय् लिपा वय्कःया छेँजः, वय्कःया चिरिम्ह काय् नारायण दासजुयात छेँजःपिनिपाखें चाहिँ थःगु बिचाः खँ कना बियात जिं इनाप। छगू ल्हाः ल्ह्वनाहःगु दु, सुरेश प्रधान। सुरेश प्रधानया ल्हाः ल्ह्वनातःगु मल्ल दाइ। विमला नं दु, निगू ल्हाः ल्ह्वनातःगु दु। विमला ट्याप धइगु दु, निगू ल्हाः ल्ह्वनातःगु। मल्ल दाइ, माइक मचाः। नारायण दासजी नि खँ तयादिसँ ला पहिला। ज्वजलपा सकसितं। थौंया बिचाः हाकेगु सभाया नायः हनेबहःम्ह भाजु मल्ल के सुन्दरज्यू व उपस्थित जुयाच्वंपिं भाजु मय्जु सकसितं ज्वजलपा देछानाच्वना। अले थौं बाः मरुगु चाहिँ 13 न्हु दिं खः। थौं जितः थ्व बिचाः हाकेगु ज्याझ्वलय् सःतादिल, छिकपिन्त यक्व सुभाय्। बानं शिक्षा, स्वास्थ्य, राजनीति क्षेत्रय् सामाजिक अभियन्ता ल्याखं ज्या सनाच्वंगु लिसें अप्वः ज्या झी नेवाः भाषा व संस्कृतियागु गय् यानाः उत्थान यायेगु ले धकाः हे खः। बानं गुलि झी नेवाः भाषा संस्कृतित म्वायेकेत छम्ह अभियन्ता हिसाब ज्या यानादीगु खः। जिं स्वयाः छिकपिन्सं हे अप्वः अझ ज्ञान दु धायेमाली। छाय्धाःसा बानं नेवाः भाषा व संस्कृतिया लागि मस्त, ल्याय्म्ह पुचः, वरिष्ठ नागरिक फुक्कसित नाप हे वनाः ज्या यानादीगु खः। मंकाः खलः नेवाः देय् दबू, नेपाल संवत्, नेपाल भाषा एकेडेमी, जगत सुन्दर ब्वनेकुथि झी नेवाःपिनि मुख्य संस्था खः धायेमाः। बानं छिकपिं नाप नेवाः भाषा व संस्कृतिया लागि छम्ह अभियन्ता रूपं गु योगदान यानादिल, व हे ज्याझ्वः जीवन्त यायेत व सम्झनाया लागि थ्व बिचाः हाकेगु ज्याझ्वः ज्वर यानादीपिनित जिमिगु परिवारपाखें छिकपिन्त सकसितं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। बानं छिकपिं नाप जुयाः भौतिक रूपं नं गु ग्वाहालि यानादिल, व ग्वाहालि झीगुपाखें याये मफुसां नं नेपाल भाषा व संस्कृतिया उत्थानया लागि झी परिवारपाखें नं ग्वाहालि यायेगु हे जुइ। थौं नेपाल संवत् 1142 पोहेलागा आमैं 2078 माघ 18 गते मंगलबारया 13 न्हुया पुण्यतिथिस गुगु ज्या छिकपिन्सं चाय्‌का यानादीगुलिं सुभाय् देछानागु दु। नारायण दासजु, वय्‌कः झी मदुम्ह लक्ष्मीदासजुया चिरिम्ह पति काय् खः। नापं वय्‌कःया भौमचा नं दी। वय्‌कःया जिचाभाजु नागेन्द्रजी नं थन चाहिँ जोइन यानाच्वनादीगु दु। छिपिं छेँय् च्वंपिं सकसितं जिपिं सकसिया पाखें हानं छकः बिचाः हाय्‌काच्वना, धैर्य धारण याये फयेमा। अले नकतिनि नारायण दासजुं चाहिँ गु खँ, वय्‌कःया चाहिँ बिचाः खँ न्ह्यब्वयादीबलय् दकलय् लिपा कनादिल। छिकपिन्सं चाहिँ याद यानादी ला मदी ला, भौतिक रूपं चाहिँ बाः मदुसां नं वय्‌कलं चाहिँ भौतिक रूपं गु यानादीगु खः, व याये फइ वा मफइ। तर मेगु कथंया चाहिँ ग्वाहालि, नेवाः ख्यः, नेपाल भाषा, नेपाल भाषा साहित्य, नेपाल भाषा शिक्षाया चाहिँ विकासया लागि छु यायेमाःगु खः, जिमिगु छेँजःपाखें निरन्तर जुयाच्वनी धकाः वय्‌कलं गु वचन बियादिल। जिं स्वयेबलय् झी सकसियां पाखें वय्‌कःयात आपालं आपालं चाहिँ झीसं आभार चाहिँ व्यक्त याये। नरेन्द्रजी, छितः चाहिँ यक्व यक्व सुभाय्, छिगु परिवारजनयात थ्व छिगु वचनयात लागि थुइत चाहिँ कायम याये फयेमा, थुइत निरन्तरता बियादीमा, छिकपिन्त, छिगु छेँजःपिन्त जिमि सकसियां पाखें, नेपाल भाषा एकेडेमीपाखें आपालं आपालं सुभाय्। आः ल्हाः ल्ह्वनाच्वनादीपिं छम्ह सागर दाइ दी, छम्ह चाहिँ सुरेशजी दी। सुरेशजी, चिकिचाहाकलं छता खँ कना। सुरेशजी। हजुर, ज्वजलपा मल्ल दाइ, आपालं आपालं सुभाय्। थौं हनेबहःम्ह लक्ष्मीदास साहुजीया झिंस्वन्हुया लक्ष्य तिथिया ह्वःताः लाकाः वय्‌कःयात श्रद्धाञ्जली बियाच्वना। दकलय् न्हापां वय्‌कः भिंगु लोकय् बास जुइमा, नापं वय्‌कःया छेँजःपिं सकलसियां नं व भिं चितामि सकसियां नं मन तुइ फयेमा धयाः चाहिँ बिचाः हाय्‌काच्वना। थौं वय्‌कःया थ्व ज्याझ्वलय् वय्‌कःया व्यापारिक क्षमताया बारे वय्‌कःया खँ भचा मवःगुलिं चाहिँ जिं क्वचाक्वलि इनाच्वना। वय्‌कः साल ट्रेडिङया अध्यक्ष जुयादी, अथे तुं थीथी व्यावसायिक संघ संस्थाय् नं वय्‌कःया योगदान उतिकं हे दुगु खँ झीसं ल्वःमंके मत्यः। अथे तुं नेपालय् हे दय्‌कूगु सामान उत्पादन व बिक्री वितरण यायेमाः धयाः वय्‌कलं यानादीगु धुछाप मत झीसं थौं वय्‌कःपिनिगु थ्व धुछाप मचा आः नं निरन्तर बजारय् वइच्वंगु दु। उइत अझ नं बांलाक व बिस्कं कथं चाहिँ ब्वये फयेमा धइगु चाहिँ जिगु कामना दु। अथे तुं नेपाल भाषा व नेवाः ख्यःया सर्वाङ्गीण विकासया लागि लक्ष्मीदास साहुजीं यानादीगु गु योगदान खः, उइत झीसं चिरपरन्तु काल तक नं लुमंकाच्वनेगु हे जुइ। अथे तुं नकतिनि नारायणजीं धयादी थें वय्‌कःपिनिगु पारिवारिक ग्वाहालि निरन्तर दयाच्वनी धइगु भलसा कासें देवदासजी अस्वस्थ धइगु खँ न्यना। वय्‌कःया याकनं भिं उसाँय्‌या कामना यासें जिगु बिचाः हाय्‌काः उलिं थन हे क्वचाय्‌के। सुभाय्। हस्, आः सागर दाइ, सागर दाइ, छता खँ कनाब्यु। छि ल्हाः ल्ह्वनातःगु दु। सागरमान बज्राचार्य। छिगु सः मवल सागर दाइ। माइक अनम्युट यानादिसँ। अझ मवःनि। आले? जिल। जिल, जिल। जिल। न्हाचः जि छकूचा खँ धाये ल्वःमन। अय्‌जूगुलिं जक जि हानं लिसा कयागु खः। व छु धाल धाःसा नि, झीसं लक्ष्मीदास दाइनं थ्व धर्मोदय सभाया उत्थानया लागि व ज्या यानादीगु खः। वया नाप नापं लुम्बिनी विकास कोषया लागि नं वय्‌कलं उलि हे मेहनत यानादीगु खः। वय्‌कःया प्रयासं यानाः हे थ्व लुम्बिनी विकास कोषय् ढल निकास आदि ज्या व चाहिँ यो मगाः मचाःगु खः। लक्ष्मीदास दाइया हे प्रयास स्वरूप थ्व जूगु खः। उकिं धर्मोदय सभां नं लुम्बिनी विकासया लागि हरेक यानाच्वंगु हरेक कदमय् लक्ष्मीदास दाइया उतिकं चाहिँ मेहनत दुगु जूगु निंतिं व खँ छकः नं जिं थन लिसा कयाच्वना। अले नाप नापं लक्ष्मीदास दाइया काय् भाजु देवदास, वय्‌कः म्हस्यू मरुलिं जिमित साप हे म्हाइपु जुयाच्वंगु दु। आः थौंया थ्व जुमय् नं जिमि धर्मोदय पदाधिकारीपिं वर्ग जूपिं मध्ये आपालं आपाः छाय्‌धाःसा यक्व हे भचा सिनियर सिटिजनत लात, झी धर्मोदय पदाधिकारीपिं फुक्क ज्वर वःगुलिं थ्व वये मफु जुन्ति, थुके एटेन्ड जुइ मफुगुलिं छकः खबर ब्यु धकाः जितः नकतिनि मेसेज छगू वःगुलिं थ्व खँ चाहिँ नि क्षमा फ्वंसें धर्मोदय पदाधिकारीपिं थौंया जुम मिटिङय् वये मफुगु कारणं यानाः मल्ल दाइके छकः थेक जानकारी बियाब्यु धकाः जितः मेसेज वःगुलिं जिं मल्ल दाइ थ्व ब्यू जुल। नेपाल भाषा एकेडेमी ग्वसालय् गु मल्ल दाइनं थ्व पलाः न्ह्याकादिल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। धर्मोदयपाखें नं छुं न छुं प्रोग्राम याये धकाः जुयाच्वना। आः वय्कःपिं अप्वः धइथें बिरामी जुयाच्वंगु म्हसीका मदुगु जुन्ति थौं सहभागी मजुल। अथेसां नं वय्कःपिं फुक्कसिया तर्फं धायेमाल धाःसा सम्पूर्ण धर्मोदय सभा परिवारपाखें दिवंगत जुयादीम्ह लक्ष्मीदास साहुयात श्रद्धाञ्जलि देछानाः दुःखं कःपिं सकल छेँजःपिन्त बिचाः हायेकेगु खँ छकः हानं जिं लिसः काये धयाच्वना। भवतु सर्व मङ्गलम्। हस्, सागर दाइ, महत्त्वपूर्ण खँ जानकारी बियादिल। छितः हानं छकः जिं चाहिँ सुभाय् बियाच्वना। आः दकलय् लिपा थौंया थ्व बिचाः मुँज्या उकियात क्वचाय्कादीत सभापतित्व यानाच्वनादीम्ह झी हनेबहःम्ह नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर बाखं च्वमि यज्ञरत्न धाख्वाःजुयात जिं इनाप यानाच्वना। जि छिकपिंलिसे बाय् न्ह्यः झी सकसियां पाखें छिकपिं फुक्कसियां सी धुंकल कि मदुम्ह साहु लक्ष्मीदास मानन्धरजुया तःधिकःम्ह काय्, केमिकल इन्जिनियर भाजु देवदास मानन्धरजी गुम्हय्सिनं नेपाल भाषाया लिपिया चाहिँ कोडिफिकेसन यायेगु लागि नापनापं नेपाल संवतयात चाहिँ व्यावहारिक रूपं चाहिँ छ्यलेगु कथंया लागि झी विष्णु चित्रकारजीपिंलिसे नापं जानाः तःदँ न्ह्यःनिसें चाहिँ ज्या यानाच्वनादीम्ह, गथे लक्ष्मीदासजु झी भाषा साहित्य संवत आन्दोलनय् चाहिँ सक्रिय रूपं चाहिँ सहभागी दु। अथे झी चाहिँ मतलब देवदासजी नं उलि सक्रिय रूपं चाहिँ ब्वति कयाः चाहिँ पति छम्ह अभियन्ता खः। वय्कः ल्वचं कयाः थ्व न्युरो सेन्टरय् चाहिँ तःन्हु दत वय्कः अन चाहिँ भर्ना जुयाच्वं। आःतक नं वय्कःया चाहिँ बांलाक रिकभरी चाहिँ मजूनि। अय्जूगुलिं हेलो। वय्कःया चाहिँ सरी ना, जितः थन लाइन चाहिँ डिस्टर्ब यात। रिकभरी मजूनि। झी सकसियापाखें वय्कःया चाहिँ शीघ्र स्वास्थ्य लाभया कामना यानाच्वना। वय्कः याकनं छेँय् ल्याः झायेमा, थ्व हे झीगु सकसिगु मनंतुना जुल। आः दकलय् लिपा यज्ञरत्नजुयात थःगु छत्वाःचा खँ तयाः थौंया ज्याझ्वः क्वचाय्कादीत इनाप यानाच्वना। यज्ञरत्न धाख्वाःजु। यज्ञ दाइ? यज्ञरत्न दाइ? छि खने मन्त। यज्ञ दाइ? हजुर। थौंया ज्याझ्वः क्वचाय्का बियादीत जिं छित इनाप यानाच्वना। जिगु सः तया दु ला? दु, दु। थौं थन जुम मिटिङय् झायादीपिं थीथी ख्यः, थीथी संघ संस्था झायादीपिं सकसितं जिगु ज्वजलपा दु। थौं लक्ष्मीदास मानन्धरया दुःखद निधनय् बिचाः हायेकेगु थ्व ज्याझ्वः चाहिँ जुयाच्वंगु खत। थन जुमय् उपस्थित जुयादीपिं भाजुपिन्सं वय्कःया विषयय् यक्व खँ कनादिल। विभिन्न दृष्टिकोणं, थीथी दृष्टिकोणं चाहिँ वय्कःया चाहिँ खँ चाहिँ कनादी धुंकूगु जूपाखें यानाः जिं यक्व धायेगु जक मरु। जिं थुलि जक धाये कि वय्कः छम्ह चाहिँ बहुआयामिक व्यक्तित्व खः, छम्ह कर्मठ व्यक्ति खः। ज्याथया इलय् नं चाहिँ छुं शक्ति अल्सी मचासे न्ह्याथाय् नं भाषा संस्कृतिया लागि जुल कि न्ह्याथाय् नं थ्यंम्ह खः। अथे हे चाहिँ वय्कः चाहिँ सफल उद्यमी व व्यावसायिक नं खः। वय्कःया म्हसीका जिं 50 दँ न्ह्यः हे चाहिँ दुगु खः। उबलय् तत्कालीन इलय् नेपाल उद्योग वाणिज्य संघय् वय्कः मिटिङय् मुँज्याय् बरोबर झायादी। जि नं चाहिँ हस्तकला उद्योग संघय् संलग्न जुयाच्वंम्ह छम्ह चाहिँ संस्थापक सदस्य जूपाखें यानाः मिटिङय् बरोबर चाहिँ नापलाः। अले वय्कःयात चाहिँ सल्ट ट्रेडिङ कर्पोरेसनय् नं यक्व चाहिँ नापलाः। वय्कःया चाहिँ यक्व सेयर लगानी दु जिं स्यू। अले वय्कःया चाहिँ पासा छम्ह ईश्वरीलाल श्रेष्ठ, झी साहित्यकार, समालोचक माणिकलाल श्रेष्ठया दाजु, वय्कःपिनि चाहिँ पार्टनर खः। अमिसं चाहिँ सल्ट ट्रेडिङ कर्पोरेसनय् चाहिँ यक्व चाहिँ अके ज्या यानाः सल्ट ट्रेडिङ कर्पोरेसनत प्रगतिया लँय् नं यंकादीपिं खः। अले अथे चाहिँ थीथी विषयलय् चाहिँ वय्कः चाहिँ एकदम संलग्न सक्रिय जुयादीगु जूपाखें यानाः वय्कःप्रति फुक्क मनूतय्सं चाहिँ श्रद्धा चाहिँ दु चाहिँ जिं अनुभव याना। आः मेगु चाहिँ जिं धयाच्वने मखुत। आः मदुम्ह वय्कःया सुखावती भुवनय् लावने दयेमा, सुगति लावने दयेमा, अथे छेँजःपिं सकसियां चाहिँ मन ची फयेमा धकाः चाहिँ जिं आशिका याये। थुलि हे धयाः जिं थ्व थौंया चाहिँ सभा थनं तुं क्वचाय्के। हस्, सकसिया नापं बाय्, भिंबहनी। भिंबहनी। सुभाय्, हजुर। सकसितं भिंबहनी। हजुर, भिंबहनी। भिंबहनी, यक्व यक्व सुभाय्। राजन कल। सेसन बन्द यानाबी। बन्द यानाबी ला?